हिते तक़रीबन पंजुवीह टीह साल थिया आहिनि टीहनि सालनि खां वठी असां दाहूं कुकूं इहे साफ़ साफ़ ई दोस्त असां गॾिजी सॼी वॾियूं जिदो जिदूं हलायूं आहिनि पर हिते जा जेके चूंडियल निमाईंदा आहिनि जेके ब्यूरोक्रेट जेको बि हिते अचे थो उन का उन सिरद खां जूई चुरे छाजे करे हू पंहिंजो हुतां सियासी बुनियादनि ते आफ़िस था वञनि हितां जा जेके चूंडियल निमाईंदा आहिनि उहे पंहिंजे असर वसूर जे हिसाब सां ॾाढो मुड़स जे हिसाब सां हिते इलेक्शनूं खटनि था ग़रीब माण्हू कुझु बि कोन मिले अॼु बि तव्हां ॾिसंदव त ॿोलड़ी का बि गली को रोड लंघण जो कोने को माण्हू मोटर साइकिल ते लंघे कोन था सघनि गपूं चिकूं पाणी अहिड़ी हालति लॻी पई रोज़गार कोन्हे बदमुनी तमामु घणी थी वई केर बि पुछण को

दादा सभ खां पहिरीं त आवाज़ टीवी मुख़्तलिफ़ वक़्तनि ते इन इशूज़ ते कमु कंदी रही आहे तव्हां वाक़ुफ़ु आहियो ॻाल्हि इहा त म्युनिसिपल बोलाणी जॾहिं हुनजो जॾहिं यूनियन काउंसिल हुई जॾहिं हुनजो बुनियादु पियो त उन वक़्तु जेके बि तरक़ियाती कम थियल आहिनि मिसाल जे तौर ते के पाणी जूं लाइनूं विछायल आहिनि या के टैंक ठहियलु आहिनि या जेके रोड जा रस्ता उन वक़्त जा जेके ठहियल आहिनि उन खां पोइ छा छा पब्लिक

आने पानी बंद थी दर दर थी। पानी बंद बंदा हा लेन खोटी आई पुल ट पा था हेठों पानी भरजी तो वहीं सजा में टपाइन पाया था पर आवाम जो अच्छा वही तकलीफ आ बार बारे स्कूल वन नं न्याण भेनरू असर टैंकर समझी क हज़ार बाई सौ साढ़ा टे हजार इं तो मिले मथे तुम वो गोदाम ती था इतने तो सौ

इहो त तक़रीबन कोन्हे तक़रीबनि कमु थिए थो मुंसिपल कमेटी कमु करे थी पर किथे किथे जिथे जिथे असांजा काउंसलर उन्हनि खे था उते कमु कनि था बाक़ी तक़रीबनि त कमु नथो कयो वञे पाणीअ जो बुनियादी मसइलो आहे तक़रीबन आबादी इहा ग़रीब माण्हू घणो उन्हनि लाइ परेशानी आहे बाक़ी जेके वारा आहिनि उहो गुज़र सबर करे हिसाब सां हिते तकरीबनि टीह पंटीहनि सालनि खां वठी हिते जो बोहरान रहियो मुख़्तलिफ़ वक़्तनि ते हितां सियासी समाजी माण्हुनि एतिजाज बि कया इन मामले ते पर इंतिज़ामिया जे कन ते सो झूब नथी चुरे अलाए छा

काश ऐं कान का बि असांखे सहूलियत कान्हे का सहूलत का सहुलियत हुजे ऐं अची शहर में किथे को सौदो वठूं का भाॼी वठूं तमामु तकलीफ़ूं आहिनि पाणी जूं रस्तनि जूं तमाम में तमामु असांखे तकलीफ़ आहे थोरा हुननि इलाइक़े जे मसालनि ते आवाम जे मसालनि ते इहे हिन क़िस्म जूं स्टोरियूं ऐं जस हुजे रही ॻाल्हि कोटड़ी साइड एरिया जी कोटड़ी साइट एरिया सालनि खां वठी हीअ जेका तबाही तव्हीं ॾेखारे रहिया आहियो आवाम पाण ॾिसे पई हितां जा चूंडियल नुमाइंदा जेकी हर इलेक्शन खटे अची करोड़े रुपियनि जा फ़ंड त हासिलु कनि था सरकार खां पर हिते जेके रोड रस्ता आहिनि पाणी जो सप्लाए लाइन आहे ड्रेनेज लाइन आहे मुकमिल तौर ते तबाहु आहे हींअर तव्हां ॾिसी रहिया आहियो रोड ते जेका रश आहे इहो हिननि जो को निज़ाम जेकॾहिं डेवलपमेंट जे मद में किरोड़े रुपया अचनि था उहे सही यूटिलाइज़ नथा कनि नाक़िस मटिरियल समेत नाक़िस प्लानिंग समेत न रोड जी का प्लानिंग आहे न वाटर सप्लाई जी लाइनुनि जी का प्लानिंग आहे त उहा केतिरी डेप्थ ते ऐं केतिरी गेज जा हुजणु खपनि इन क़िस्म जी का प्लानिंग न आहे अंधेर निगरी लॻी पई आहे पैसा अचनि था कढिणा आहिनि खाइणा आहिनि अवाम दरबदर आहे अवाम साॻियो ई में

जो तव्हांजो पब्लिक हेल्थ साफ़ु पाणीअ वारी तव्हांखे ज़ीरो मिलंदी तव्हांखे हज़ारे टैंकर मिलंदा उहे टैंकर माफ़िया बि उन्हनि ई जाइ टाउन में तव्हां वेंदव किरोड़नि जी बजट आहे पर तव्हां हर गली हर रस्तो घरु गटर किचिरो गंद असां हैरान आहियूं त हीअ बजट आख़िर वञे काॾे थी न तव्हां वटि सिहत आहे न तव्हां वटि तालीम आहे न तव्हां वटि साफ़ु पीअण लाइ पाणी आबादी आहे किरोड़े रुपिया बजट आहे काश ऐं अफरा तफरीअ जो मामल आहे हिन ज़िले सां माटेली माहवर सुलूक कयो पियो सियासी बुनियादनि ते हिन ज़िले सां तमामु हिकिड़ो एॾो त वेदन कयो पियो वञे ही ज़िलो आहे जिते पाकिस्तान जा दुनिया जूं टे यूनिवर्सिटियूं वॾियूं रह गॾु जिते तव्हांजी बेरो करिकुलम आहे तव्हांजो टेक्स बुक वोट आहे पोइ बि ज़िले सां तमामु ख़राबु सूरत हाल आहे एक बदमन के वरचण है बो तोड़ी साइड अंदर का भी सहूलत कान्ड रोड रस्ता ड्रेनज सिस्टम मुकमल तबाह है पर इत एम पी एत एम एन एत म्युनसिपल है सिर्फ वो करप्शन कर रुधल उनके सिर्फ पे पेट के लिए वो सब कुछ कर रहा पर आवाम के का भी सहूलत को अस इनशाला एसटीपी के प्लैटफॉर्म ते इत रोड जी खंडर बनल मान के पीने का पानी नो दिनों टेंकर माफिया माने कब त जेसि ताईं टैंकर माफ़िया हूंदी तेसिताईं माण्हुनि खे का पाइप लाइन कुझु बि न ॾिनो वेंदो हुते पीअण लाइ छो त हुनखे मंथलियूं मिलनि थियूं पर आवाम वेचारे पिसो रहे थो जेको सॼो मज़दूरी की हिकिड़ी त बेरोज़गारी किथे उहो रोज़ी बि मिले ऐं वरी टैंकर पाणी जा पैसनि ते मिलनि त आखिर उहो कहिड़े पासे माण्हू ग़रीब हज़ार वञनि इन करे असीं चाहियूं था त एसटीपी

त उन टाइम ते उहे जेके टैंकर हुआ उहे टैंकर जिथां खजंदा हुआ पाणी लिफ्ट कंदा हुआ ऐं जंहिं ज़मीन मां गुज़री पाणी लिफ्ट करे खणी अची माण्हुनि खे पहुचाईंदा हुआ उते उन ज़मीन जा बि पैसा हूंदा हुआ उतां पाणी लिफ्ट करण जा पैसा हूंदा टेंकर थे हुआ टेंकरनि जा बि पैसा हूंदा हुआ ईअं इहा सभु गॾाए हिकिड़ी माफ़िया ठहियलु हुई जंहिंमें असांजा चूंडियल नुमाईंदा उन वक़्त जा उहे मुलविस हुआ उन्हनि जा पंहिंजा शेयर्स हुआ उहे उन कमाई तां कॾहिं बि हथु खणण लाइ तयारु कोन हूंदा हुआ इहो ईअं ई जीअं पाकिस्तानी सियासतदान भले ही मिनिस्ट्री नहीं मिलन के पर उन डूल नेशनलिटी होंगी हथ खिला तैयार को ने सो हि भी उन करप्शन तक टैंकर माफियाज के मिले थी उन दां उहो हथु लाइ तयारु कोन नुमाइंदा अलॻि सां असांजा वेठा हुआ कोटड़ी साइड मुस्लिम बोलाड़ी मुस्लिम टाउन महबूब कालोनी काफ़ी अहिड़ियूं याने रहवासी कालोनियूं आहिनि जिन्हनि खे बुनियादी सहूलियतुनि खां एतिरो त महिरूम रखियो वियो आहे जो असां ॼण त को ॿाहिरां अफ़गानी पठाण हुजऊं हिते अफ़गानि जूं जेके कालूनियूं आबाद आहिनि उन्हनि में बि उन उहे सहुलतियूं मौधियूं आहिनि पर अफ़सोस सां चवणो थो पए त काफ़ी सालनि खां वठी असांजे मुस्लिम टाउन में ऐं यूसी ॿोलाड़ी में you <laughs> का भी बुनियादी सहूलत को सफाई सुथराई जो मसलो हो रोडन जो मसलो हो जा ड्रेनेज जो मसलो हो वे में वो अहम मसालों को पानी जो मसलो इतने टैंकर माफिया जो पे हल्जी इतना की बिजली आठेदारी निज़ाम किया पानी ठीक से पे हल्ले आवाम के हर बुनियादी यानि मसलन का इतने सेहत जो मसलो हो हर मसलन का यानि परे रखा आला अमलदार घुरता क्योंबानी कर अदलिया का भी घुरदा क्यों तो इतान

में जेको माफ़िया आहिनि उहे इनता ई वसीले अढाई लख जी आबादी खे जेको जो, जो पाणी फरामु कयो थो टे हज़ार खां चार हज़ार जेको आहे फी टैंकर उन ग़रीब पोहरेतनि खे विकिरो कयो थो पर इंतिज़ामिया तोड़े चूंडियल निमाइंदे हिननि को बि तहरक न वरितो आहे तव्हांखे ॿुधायां त बस्ती रोड हुयो पंज किलोमीटर जेको आहे बबर स्टॉप खां कोटड़ी फाटक ताईं सॼो मुकमल तौर ते खंडर बणियलु आहे न हुनजो जेको ड्रेनेज सिस्टम जेको नालो आहे उहो मुकमल तौर ते नाकारा बणियलु आहे पर हुनजो को बि जेको जेको आहे तहरक नथो वरते हुननि सिंध आला मुतालबो कयो आहे त कोटड़ी साइड मुंसिपल ॿोलाणी में जेको आहे आवाम खे वाटर सप्लाई जे ज़रिए जेको आहे उहो लाइनूं फराम कयूं वञनि ऐं रोड रस्ता बहितर करे आवाम खे जेके आहिनि सहूलियतूं फराम कयूं के कैमरामैन अवेस कुरैश सां ॾींदा असद मंगरो खे इजाज़त सिन्ण। सिन्ण। सिन सलामत सलामत